कहाँ मर गई सर रे? अरे सरवा कौनो नहीं खे, सब के सब न पाता रे, प्यास लागल बा रे, पानी पियावा सना रे। अरे का हो गई चाचा जी, का हो गई? अरे प्यास लागल सारे पूछा तारा जे का हो गई? अरे तो चिल्लात का बानी, पानी बाना है चिल्ला पानी बा, का पानी बा? तलिए मनी में लागी मेरे सारी घरे कोनो एथी नहीं किसे पटले के दुआर पे से रखनी सब मेहरारू रुआ से हैरान हो गइल बा। अरे मुगावा तारा लो मेहरारू हैरान हो गइल बाड़ी सन, मेहरारू खचड़ी बाड़ी सन सब। हां ते यही रुआ कितना गंदा गंदा गाली ओकनी के देता नहीं, झोटा धले तनी, कभी कुछ करता नहीं, तो कौन रुआ के ठीक है पता नहीं। हम 2 महीना से नौकरी छोड़ के दी रुआ लगे बानी ला सेवा करे करती। का सेवा करत? तो का करेनी, कौन चीज नहीं देत रुआ के हैं? अरे रुआ आदत छोड़े ना, खाली प्यास है तो कैसे? आराम से सूती, आराम से सूती। रुकी तनी पंडित जी के बोलबोले बानी। पंडित जी के काहे के रे? काम बा पंडित जी से, रुआ पंडित सूती जी? आराम करी। हेलो पंडित जी। अरे महाराज कब से रुआ के कोका हाली फोन कोई नहीं, अब आवत नहीं रुआ 1 बजा देनी आइन कि ना है बड़ा आई महाराज। अच्छा हाँ तो ये बाछी छुआ दिया। ई तो एगो झूठो के ढकोसला, बाछी के पूंछ धरा देला से केहू बैतरनी नदी पार ना करी। बैतरनी पार करी अपना करनी से, अपना कर्तव्य से, भगवत भजन से। यहाँ के भगवान के भजन करी ले ना इताज तकले ना कोइले। ना, तो यहाँ कहीं यहाँ का राम राम जपी। अब तो जाए के समय नहीं आ गई बा। अच्छा राम राम जपी यहाँ का। तो बाछी ना छुआवल जा। ना बाछी छोड़ा कुछ नहीं कर होइल। अरे मैं तो गांव भर के लोग कहता कि बाछी छुआवल। यो के कहाला कि छोड़ी ना महाराज, यो लकड़ी का पूरी जब देखेला तो उन्हें करेला। ए पंडित हमहू तो ई सब मानी ना। बिल्कुल गलत बा। काहे समय तो पढ़ल लिखल आदमी बा, बिल्कुल, बिल्कुल। आ जिंदगी भर आदमी शहर में रहो। हाँ लेकिन अब गांव के चलते अइला पर परंपरा जोन बा हाँ अब तनी मानही के पड़ला। हाँ। तो ये काम करी ना, का पतरा देखी ना कोनो इनकर जन्म कुंडली वगैरह देख के तनी देखी तो कुछ का बात हाँ बा। हाँ हाँ ई सब हो सकल। हाँ ई ठीक बा हाँ नी? ई ठीक बा। तो पतरा देखी ना। लेकिन बाछी छुआवल उ बेकार बा। हम्म। ओमे कुछ नहीं कर होई। रह गइल के भी यहाँ कुछ यहाँ के देह पर ग्रह बा, का बात बा, ई सब देखे के पड़ी। हाँ देखी ई सब देखे कैसे तो कुछ ग्रह कट सकेला। हाँ देखी कैसे लेकिन का अगर राम राम यहाँ के जपती नु तो सबसे बढ़िया रहे। तो याद तक ले ना नु लेला नाम महाराज। देखी ना कोनो उपाय बताई आ तनी देखी का बा कैसे इनकर मोक्ष होई। देखी ई तो हम देख लेतनी। यहाँ के राशि के नाम का हो? हाँ यहाँ के राशि के नाम मदन कुमार हो। मदन कुमार। चल देखी ना बढ़िया से एकदम देखी कि का ग्रह बा कैसे ठीक हुई, यहाँ के कैसे ठीक होखे। आराम से अब यहाँ के चलियो जैती तो ठीक रही। देखी ग्रह के शांति खातिर कुछ हवन आ जाप करे के पड़ी। ई हम कर दे। ठीक बा। आ अगर यहाँ के मुंह से राम नाम निकले नु तो सबसे कल्याणकारी बा। माने सीताराम यहाँ के कह देम तो कल्याण हाँ होई। हाँ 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 अगर सीताराम राधे श्याम यहाँ का नाम लिखी तो बहुत माने कल्याणकारी हो। ए चाचा जी, का रे? चाचा जी हाँ बोला तनी सीताराम कही ना। ना ना कहे ना का है हैं? हैं? ये खाली हम कही पूजा पाठ ना करी, हम धर्म फरम ना मानी। अरे नाम वाली तो खाली नाम ली। नाम का है कल नाम ले। यह बात बा जीवन में कहियो यहाँ के नामे ना लेनी भगवान जी लोग के। अरे राम के नाम लेवे में काम आज दिक्कत महाराज। अरे काहे के नाम ली हो? देखो तो ये तो जीत बा। अच्छा कोनो उपाय बताई ना। सुन हम बताओ तनी। अगर सीताराम नाम के आदमी केहू होखे तो वो आदमी के रुआ बुलवाई। अच्छा
आ उनका से पूछी जे चिन्हता रही का के इनकर का नाम हो तो हो सकेला जो सीताराम के नाम हो दिए तो इनको बहुत कल्याण हो जाए। अच्छा बाकी हुआ डिफिनेशन। हाँ जी, एगो तो बगल में उसी कुमरिया के पाहुन के नाम हो सीताराम, अच्छा तो वाइलो बड़े संयोग से। अच्छा हाँ। तो बुलवाई महाराज तो उनकरे के बोलावत तनी बुलाई आ उनकरे से उनका नाम पूछी। हाँ इनका से कान आ खूब चिन्ह ले ही। हाँ तो ठीक है बा हाँ। पूछो जे का नाम है हाँ पूछल जाई। तो बुलवाई हाँ तो रोकी हम बोलावत तनी। बुलाई। It's the motherfucking Eagle Double G. आई हन बैठी। क्या कोई यहाँ सब पूछ लिया ना मामा। पूछी पूछी ए चाचा हाँ बोला। चिन्ह तो यहाँ के अच्छा चिन्हत नहीं थी यहाँ के का नाम हो? इनका के हम चिन्हता नहीं थी। सिकमरिया के पाहुन हुआ। आ यहाँ के नाम का हो? सिकमरिया के पाहुन। देख लेनी पंडित जी, ये नाम ना धरी है। इनका गुंजन लिखल बा। हाँ इनका गब हम का करी माने बताई। राम के नाम धरे में धरे इतना दिक्कत बुझाता। ये नाम ना धरी है, ये नाम ना धरी है। अब जाए भी अब इनकरा ये दुख लिखल बा तब हम का करे। मैंने लड़काई में हमरा के बड़ा मन ले बाड़े। चाचा तो हुन बेचारू, हाँ। लेकिन बाप ले बढ़ के ही हमरा के मन ले बाड़े। जा जा आ जा। हम इनका खातिर 2 महीना से देखी छुट्टी लेके बैठल बानी। हाँ। ई तो हमार नौकरियो चल जाई, बताई अब हम का करी। ना का- रउआ कहते बानी कि ये खाली नाम ले ली है तो हो जाई, लेकिन ये नाम ना ली। ना जा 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 जननी जा, जा, अब बताई तो जाए दिए चाचा। अब हमरा के माफ कर जा कर गुरु करी जा भाग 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 भाग। हाँ जाए दी। अब जाई रुआ भाग में ये लिखले बाई हाँ। चिल्लाए के या तड़पे के, लेकिन ये खाली रुआ सीताराम ना हाँ? ना कहे ना। ये खाली हाँ। कहीं ना, ये खाली कहीं सीताराम महाराज, बोलिए खाली ये खाली कहीं ना नहीं बा। हाँ? बुझा रहे का बिना जे ई जो है ही हो गई। अब छोड़ी लोग इनका नरक लिखल बा। अब कोनो उपाय नहीं का। हाँ, अब छोड़, का छोड़। करी। जा जा तू स्वर्ग में जाइए हाँ, जाइए। छोड़ी जा। ना। ठीक बा चलो। ठीक बा। नमस्कार। अभी जौन हमने के वीडियो बनौनी है सो यही खातिर कि जीवन भर तो आदमी हाय हाय करते बा, कभी समय नहीं है मिनट राम नाम लेवे के 1 मिनट के समय केहू के नहीं है। कम से कम जवानी में ना तो चौथापन में भी हरि के भजन करे के चाहिए। लेकिन इनकर चाचा जौन बड़े कुछ ऐसा आदमी होले इनका चाचा लेखा कि वो कभी भी समय मिलला के बाद भी राम नाम लेवे के ना चाहेले। जैसे ई करत रहे हैं, लाख कहाइल है, लाख प्रयास भइल है, लेकिन राम के नाम एक बार नहीं ले ले हैं। जैसे बुझात गुरु से दुश्मनी भी आराम से, लेकिन राम एगो अलौकिक शब्द हो। कहल बा कि जग में सुंदर हैं 2 नाम, चाहे कृष्ण कहो या राम। ई राम आ कृष्ण के नाम जौन बा ई अनंत काल से बा, ई कब से बा केहू के पता नहीं है। आ ई नाम कहाँ नहीं के हर जगह बा। ऐसे आदमी के कम से कम राम का नाम थोड़ा जरूर लेवे के चाहिए। लेकिन इनका चाचा लेखा आदमी हो तो शायद मर जाई, लेकिन राम का नाम ना ले सके। लेकिन आदमी के नाम लेवे के चाहिए। जीएम भोजपुरी चैनल के याद रखब, यही पर हमनी के वीडियो डालाला। आ ई कैसन वीडियो बनल, रउआ कैसन लागल, एकर कुछ रउआ कमेंट जरूर करे, लाइक जरूर करे। प्रथम बार आइल बानी तो हम वक्तव्य अपन समाप्त करता नहीं। जय हिंद, जय भारत।